ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় মাতা লক্ষ্মীর জয়। ভক্তবৃন্দ, আজকের পর্বে মাতা লক্ষ্মীর একটি মহা শক্তিশালী মন্ত্র পাঠ করতে চলেছি। যে মন্ত্রটি অতি সাধারণ, কিন্তু এই মন্ত্রের মাহাত্ম্য অনেক। এত ছোট মন্ত্র, এত অধিক মাহাত্ম্য আপনারা পাঠ বা শ্রবণ না করলে এর মাহাত্ম্য অনুভব করতে পারবেন না। ভক্তবৃন্দ, বৃহস্পতিবার অথবা যে কোনো শুভ দিন থেকে এই মন্ত্রটি 108 বার শ্রবণ করেই দেখুন। নিজের জীবনের আমূল পরিবর্তন নিজেই লক্ষ্য করতে পারবেন। ভক্তবৃন্দ, এই মন্ত্রটি এতটাই শক্তিশালী, এই মন্ত্রটি উচ্চস্বরে গৃহে চালিয়ে রাখলে গৃহের সকল প্রকার নেগেটিভ শক্তি দূরীভূত হয়। এই মন্ত্রের শক্তিতে গৃহে কোনো অশুভ শক্তি থাকতে পারে না। মাতা লক্ষ্মীর উপর বিশ্বাস, শ্রদ্ধা, ভক্তি, ভালোবাসা রেখে এই মন্ত্রটি নিত্য 108 বার শ্রবণ করুন এবং নিজের জীবন থেকে সকল প্রকার দুঃখ দুর্দশা দূর করুন। ভক্তবৃন্দ, পাঠ করছি সেই মহা শক্তিশালী মন্ত্রটি। ওম শ্রী মহালক্ষ্মী নমঃ। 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 ওম শ্রী মহালক্ষ্মী নমঃ।
श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ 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 श्रीं महालक्ष्मै नमः।
ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं
Mahalakshmi Namaha. Om Shri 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 Mahalakshmi Namaha.